नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो हमन बात करबो छत्तीसगढ़ के छह सबसे कॉमेडी वाला मूवी के बारे में। तो संगवारी, चैनल सब्सक्राइब जरूर करिए, आप मन से हाथ जोड़ के निवेदन है। चला वीडियो ला स्टार्ट करथन। एक लड़की उही इंसान के करीब जाथे, जेन इंसान ओखर दिल म जगह बनाथे, अउ तैं मोर दिल म जगह बना डरे हस, परमानेंट। नंबर 6 में हवय संगवारी हो डार्लिंग प्यार झुकता नहीं। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, ये फिल्म ल बनाइस हवय प्रणव झा जी, जेमा मेन कलाकार म आप मन ल दिख रहिस अमन कुरैशी, अनुकृति चौहान अउ अमलेश नागेश, अउ संग म चिरमोटी घलो रहिस हवय कॉमेडी तड़का लगाए बर। संगवारी हो, आप मन तो जानत हव, ये movie all time blockbuster movie है अमन कुरैशी जी के, जो कि 50 दिन से भी ऊपर थिएटर मन म लगे रहिस हवय। 3 दिसंबर 2021 के ये मूवी रिलीज होए रहिस हवय। अब बहुत जबरदस्त कमाई करे रहिस हवय छत्तीसगढ़ी सिनेमा म। अब बहुत जबरदस्त कॉमेडी तड़का भी रहिस हवय ये मूवी म। संगवारी हो, अमलेश नागेश जी ह ये मूवी म छत्तीसगढ़ी फिल्म म डेब्यू करे रहिस हवय, आप मन जानत हवव। एकर से पहली भी बेनाम बादशाह म दिखे रहिस हे, लेकिन वो सिर्फ सॉन्ग म दिखे रहिस हे, लेकिन एमा झमाझम कॉमेडी के तड़का लगाए रहिस हवय। संगवारी हो, ये मूवी ला आप मन देखे धनी तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। ए चुंदी ला कइसे कटवा हस बेटा? थरहा बोए कस दिखत हे। संगवारी हो, नंबर 5 म हवय ले शुरू होगे मया के कहानी, जेला के बनाए हवय सतीश जैन जी ह, जेमा के मेन कलाकार म आप मन ला दिखे रहिस हवय अमलेश नागेश, इल्सा घोष। संगवारी हो, छत्तीसगढ़ के ह एकमात्र ऐसे फिल्म है जो कि छत्तीसगढ़ी सिनेमा म सबसे ज्यादा कमाई करे हवय। संगवारी हो, सब चीज के रिकॉर्ड ला टोर के, हर फिल्म के रिकॉर्ड ला टोर के ह नंबर 1 म आ चुके हवय। यहाँ तक के हंस झन पगली फंस जाबे के भी रिकॉर्ड ले ह तोड़ चुके हवय अउ छत्तीसगढ़ के सबसे ज्यादा कमाई करने वाला मूवी बन चुके हवय। संगवारी हो, आप मन तो ये मूवी ला जरूर देखे होहा, काबर कि संगवारी हो, ये मूवी 100 दिन से भी ज्यादा थिएटर मन म चले हवय अउ अभी भी एक्का दुक्का सिनेमा मन म चलत हवय। तो संगवारी हो, ये मूवी आप मन ला कैसे लगे तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। बहुत ज्यादा कॉमेडी है ये मूवी। मैं किराएदार हूँ, तोर बाप के नौकर नो हूँ। हाँ। बाप के नाम झन ले, नहीं तो ठीक नहीं होही, बता देथों। नंबर 4 म हवय संगवारी हो मिस्टर टेटकू राम, जेला के बनाए हवय मनोज वर्मा, जेमा के मेन कलाकार म आप मन ला दिखे रहिस हवय अनु शर्मा अउ पूजा। संगवारी हो, ये मूवी बहुत पहले के रिलीज हो चुके हवय। अउ संगवारी हो, आप मन शायद तक ये मूवी ल देखे होहा, काबर कि ये मूवी अभी यूट्यूब म नहीं आए हवय अउ बहुत पहले के मूवी रिलीज हो चुके हे। एला सिर्फ थिएटर म रिलीज किए गे रहिस हे। अगर थिएटर म आप मन देखे होहा ये मूवी ला, तब आप मन ये मूवी ला जरूर देखे होहा। संगवारी हो, आप मन ला बता देवं कि फिल्म बहुत ज्यादा कॉमेडी हवय, अतका भरपूर कॉमेडी है शुरू से लास्ट तक, जेमा के कॉमेडी के तड़का लगा दे हवय अपन अनु शर्मा, जो कि छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाथे। अब बहुत ही बेहतरीन कहानी संगवारी हो, पूरा कॉमेडी के साथ म आप मन ये मूवी ला देखे होहा त आप मन ला पता होही कि ये मूवी म कतका कॉमेडी है तेला। आप मन जरूर बताहा कि ये मूवी ला आप मन देखे हवा धन नी देखे हवा तेला। संगवारी हो, एकर बारे में वीडियो मैं बहुत जल्द बनाने हवा के कब आही यूट्यूब म। नंबर 3 म हवय संगवारी हो बीए फर्स्ट ईयर, जेला के बनाए हवय प्रणव झा जी ह, जेमा के मेन कलाकार म आप मन ला दिखे रहिस हवय अमन कुरैशी अउ मुस्कान साहू। संगवारी हो, अमन कुरैशी जी ह छत्तीसगढ़ी फिल्म म एंट्री ले रहिस हवय ये मूवी से, बीए फर्स्ट ईयर से, जेला कि संगवारी हो आप मन तो सबे देखे होहा, काबर कि थिएटर म भी बहुत ज्यादा धमाल मचा रहिस हे अउ यूट्यूब म भी बहुत ज्यादा बवाल मचा के रखे हवय। बात करथन संगवारी हो नंबर 2 म, जे हवय लैला टिप टाप छैला अंगूठा छाप। संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हवं, फिल्म के डायरेक्टर हवय सतीश जैन। अउ आप मन ल तो कोई बताए के जरूरत नहीं कि आप मन ये मूवी ल देखे हवा धन नी तेला, ये मूवी म कतका कॉमेडी है, आप मन तो सब जानत हव संगवारी हो। थिएटर म सबसे ज्यादा जबरदस्त कमाई करने वाला मूवी रहिस हवय लैला टिप टाप छैला अंगूठा छाप, जेकर रिकॉर्ड ला हाल फिलहाल म हंस झन पगली अउ ले शुरू होगे मया कहानी तोड़ चुके हवय। फिर भी संगवारी हो, 10 साल से ये मूवी ह अपन जो कमाई के लिस्ट म रिहिस हे, सबसे पहला नंबर म रिहिस हवय, जो कि बहुत ज्यादा ही कलेक्शन कर रिहिस हे। बहुत तगड़ा कॉमेडी हवय ये मूवी म, जेमा मेन कलाकार म आप मन ला करण खान अउ शिखा चिताम्बरे दिखे रिहिस हवय। संगवारी हो, आप मन ला ये मूवी कैसे लगे तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ये मूवी ला कै बार देखे तिहू ल का होगे टुरा बइहा के? नंबर 1 म हवय संगवारी हो ऑल टाइम ब्लॉकबस्टर मूवी, जेकर नाम ला मोला बताए के जरूरत नहीं, आप मन वीडियो ला देख के ही समझ गे होहा कि मूवी के नाम का है। मूवी के नाम हवय झन भुलाव माँ बाप ला, जेला बनाए शिवदयाल जैन अउ सतीश जैन जी। संगवारी हो, छत्तीसगढ़ के बेस्ट कॉमेडी मूवी है झन भुलाव माँ बाप ला, जो कि इमोशनल ड्रामा कॉमेडी सब के तड़का लगे हवय ये मूवी म। अउ आप मन का हर बच्चा बच्चा मन ये मूवी ला देखे होही झन भुलाव माँ बाप ला, जेमा कि जबरदस्त कॉमेडी रिहिस हवय अउ जबरदस्त कहानी रिहिस हवय। संगवारी हो, एकर से बेस्ट फिल्म आज तक छत्तीसगढ़ी म नहीं बने, अउ काश असने फिल्म अउ बनती त थिएटर मन म आदमी मन के बहुत ज्यादा भीड़ लग जाती। त संगवारी हो, आप मन ला ये मूवी कैसे लगे तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताओ। संगवारी हो, जतका मूवी के हमन लिस्ट बताएन, ओतका म आप मन ला सबसे ज्यादा कॉमेडी मूवी कौन सा लगे हे, तिहू ला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो म कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।